नक्षत्र थिला कृष्णंकर ओरसु केतेटा छुआ पाइछ से छुआ मानकर ना काना से माने काना सेवा करूथिले एंता करी लोग बाबू कली पढ़ा सोनार कली लाग दुतिर रजवती कथा कह मुई काका बानी आज्ञा मते डाकला के मुई छे मते देखो पत्रो छे रजवती भूल छे एके रजवती हेलु जे कह होय गो पिला मन रजवती हसन के गो मेला कथा ई फासिना नहीं पाबार ना पोपिला माने ई पोपिला माने भी रजवती होथन नाही धन लोग के देखु केवल नारी माने रजवती हसन आउ पो पिला माने सामरथ हसन काना हसन सामरथ हां तुम रजवती कथा कह एंता लोग का बोलसन छी हम जान क्या बोलेंगे आ कोई मूर्खर आगरे सभा पाए की गता को देले गुआ पानो अति मूर्ख आगे पढ़िले की हेबो सात खंड रामायण मूर्खर आगरे सभा पाए की गता को देले गुआ पानो अति मूर्ख आगे पढ़िले की हेबो सात खंड रामायण एटा मूर्ख लोकर बुझिए आगकु ज्ञानी लोककु सुज्ञानी नरुचे मूर्ख को नरुचे वेद बिट स्त्री को पति नरुचई रंबाखी जाने कुलर स्वाद बेसी सुंदरी दिसले किछि काम के नहीं आगई उलुका पेतार गतम भेघर से काहू जानिबो गुण रात्र थाए का स्नान करई बिस्ता भोजन ए राति 4 बजे जदी क्वा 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 करी गाधवा बोले भी हे कोइली नहीं हुए रोड तरा शपथ उठावा सखा आमके गु खाबा बोलुछन आग मकरा गुणी की बसर होइब वंश की हेब चंदन सुवासी नाम जे राम कृष्ण हरि काको कृष्ण मरे मन आगो साधु संग तरे संग हेला लोक अपे साधु होई जाए आगो हिन जन संगे मिलामिशा कले हिन बुद्धि सही पाए संभाळ प्रहार करूछि कांड देह तोर माजिले हेब खंड खंड को छिड़ी जीव गंडी मुंड आग एबे तू होई वृंड न जानी मो संगे ग करू अछुवाद उठकी ननी सिगे नाकी केते सिखी अछु नाट हेले नागुणी मुहे भी सपुआ गाड़ी रे मंत्र रे करी दिया मोते पर नांगसा बनाबे और गागा पेटी दी भरबे और देखे नेबे पड़े नांगसा केंता फुकार दिसी जे नहीं सोर पाबा जिन नागसा जदी बाहरी करे ता फुगरो थिबा अरे ता लोहालु भेट देई छु हां और कमा के टक टकनी दीटा दे धर जो कहीं बीच रे ठोकू था ठीक है केते चोट मारबो के मार आगो ई तू हेले नागुणी मुहे भी सपुआ गाड़ी रे मंत्र रे करबी थिया आगो बाऊ तोर पेटी गोटी करबी तोई रे भरी ग्रामे ग्रामे तते बुलाऊ नथिबी एतकी मो साहस अरे बजाइनो नाग धुनी गो तो साहस बाबू तोला न सोहन होई यारे प्रमत सयारे प्रमत तो मझिरे पड़िल सीसा तोर प्रथम गुरु को पचारि आसीबू बाघ को छेकीछे मुसा बाघ को छेकीछे मुसा दुति सही काटी देबा तोर खुसा काटी देबा तोर खुसा दुति सही एंता कली दंगरी लागले गो धन 7 दिन 7 रात खाली भी डण नहीं सरे तुमको जाना पचे धन सेटा गुट गुट करी कह रजवती केबे हेतिलो केन तिथि लग्न तो द्वापर जुग जेतबे कृष्णंक अरसुर जन्म कलो तमर पिला छमनकर नाम मने काना से माने का काम करिथिले आगो ई सुनो कला कानु देइनो मन रजवती हेली माघे मा सुनो आगो सुनो कला कानु देइनो मन रजवती हेली माघ मासेनो आगो शुक्ल पंचमी चित्रा नक्षत्र
আর গঙ্গা জলে মুই করিলি স্নান গো তুম সাঙ্গে বিদ্যা ঘেনি আহা ইমাই কুমকুম হলদি সঙ্গতে ঘেনিন ঘেনিল আগ কুমকুম হলদি সঙ্গতে সঙ্গতে নিল স্নান করিতিলু বেনি হ মোহন বুঝ দেই করি মন মহানিত্য কুঞ্জে সাবিলে মুই মো সাঙ্গে শৃঙ্গার কল কন্যাই আর শুক্র বুধবার কার্তিক মাসে দুই পুত্র জন্ম তোমার সে গো উদ্ধব যে খল্যকার আগ পাণ্ডবঙ্ক প্রাণ রক্ষার নিমন্তে ইমা পাণ্ডবঙ্ক প্রাণ রক্ষার নিমন্তে আর বিবর কলি কুমর খল্যকার পাণ্ডবে হেলে উঠাল খণ্ড শাস্ত্র একত্র করি এ প্রশ্ন উত্তর অছি তিয়ারি আগ যদি তুম মনে পড়তে নাহি আগ জ্ঞান সঞ্চজন দেখিব যাই আগ পুনি গুপ্ত ভাগবত আবর রহিছি গণেশ পুরাণে আগ আবর রহিছি গণেশ পুরাণে আত্মা নবে পুষ্টা সপ্তন চতুর্থ বিবিধর জোড়ে হস্ত হ্যাঁ হ্যাঁ মুই এন্তা করি পিলা রজবতী হিতিনি আৰু স্নান কৰি যমুনা কুলকে স্নান কৰি যেতলি পিলা আর মোকে কাঁকড়া সে বেলা সাবুন তোর মিলুଥିଲା গো আমো কাहे साबुन मा कुछ रे नोनी दिनो दिन के बदली जाऊछु कह काहे विटामिन खाऊछु জোড়া পতর কে বাকি আর তুমি হেনিয়র পরে আর তোমার পিলা ছন না কেন গুটে কোন হেলা উধব হ্যাঁ গুটে কোন হেলা খলিয়া আর কাঁ কেন করছিলি কাম করি তুলে মোর পিলা মানে জীব রক্ষা করছন জীব রক্ষা করলি কাহার জীব রক্ষা করিছিলি পাঁচ পন্ডে কেন ছিল জানছ পন্ডে গ্রহরে ভরি দিছিলে ও পাঁচ পাণ্ডবକୁ নাক্সা গ্রহরে বনে করি লাক্সারে বনে করি সেମାନଙ୍କୁ মারি দেবা লাগি বসতিলি মোর পিলা দুইটা তাকর বুলবুলাকে দেখলে আর নাই রে বলে আরু জীবর খুলি করে সেমানকে তাকর জীবন উদ্ধার করে উদ্ধার করলি সত্যি গো তাহলে দুটি গো যা সুসু মন্দির কি বেলে গলে এখানে জীবন না দুটি হে স্কুল পড়ুছ হে স্কুল সুসু মন্দির গলে আগ দুটি তাহলে যধন মোর মাই কেন দেব হ্যাঁ আইয়া শুনো काहू सीखिलू